दोनों के दोनों, सांडनी भीतर पड़ी है। अम्मा। के अम्मा अम्मा लगाए रखो तम? अरे माँ के चरित्र पूरे भी कर दिया करो किमे तै किमे। यो घर में देखिए, अरे दौड़ा लिया, सब किमे ठा लिया खाट। तेरा बाबू आवै ठाणी नै। आँख लगी थी मेरी तो। आँख लगी थी, हैं? अरे सोतियां नै आँखां लाग्या करै और किमे ना लगता। हाँ, तो माँ दौड़ा रहा था जाती और नुए बिखरया पड़या है, या तो गाल। फिर संगवावै कौन? मैं संगवाऊंगी, संगवा दूंगी। मखा ले चल्या जागा बढ़िया तरियां राम जी, फिर सही तरियां काम कर लूंगी सारा। ये है ना बकवास, अर मेरे स्यामी ना करया करो थम, ठीक है? दोनों के दोनों, इसी भूंडी शक्ल की ल्या कै गेर दी मन्नै पथेरणो। माँ, तुम न्यू क्यों बोलो हो? ए माँ घणी सुथरी जाती बोले। फिर बोलूं क्यों ना, सूं क्यों ना, टोक लाओगी? ये तो माँ तन्नै जब तू गोद भर कै आई जब कोनी दिखी दोनों भाण। अरे हरामजादे, मैं तो नाटूं थी, नाटूं थी, पर छोरे के धरती में टिक रहे थे, बोले ना, सही है माँ, सही है। तो बस तो फिर घर बसाणा। ना बेबे, छोरा का होता ना। अरे खरणा खराब कर दिया म्हारा तो, खरणा। होता ना होगा बे, जबे तो हमने ल्याई ना, तो अपने जिसी गोरी ल्याती ढूंढ के नै। हाँ, कोशिश तो भतेरी करी थी, ठीक, पर यो थारा सुसरा है ना, एक तो यो नहीं मान्या, अरे दोनों छोरे के पंजे नहीं टिके, के करूँ, कड़ै मरूँ जा कै नै। तो फिर इब हमने क्यों सुनावै, काम सारा आगा तागा करण लाग रही हो, थोड़ा सा इब संगवा दूंगी मैं। अरे कर ले, तो मन्नै कहण की जरूरत कोन्या पड़ती, बिना कहे तो थम करती कोन्या ना, छो तो आड़े उठै। करूँ, करूँ। करूँ। हट, हट जा। ये भूरा बांदरा वाली बात है, तू उनकी माँ बन रही जब उनके ऊपर वो है, ठीक सै। अच्छा। उनकी किस्मत में हम ही लिख्या थे, सारे ना तानाशाही करया कर, घर का काम हम आपे कर लेंगे। कर दे है ना, तो मन्नै कहण की जरूरत कोन्या थी, करती तो कोन्या ना। इबी भी इतना आके नै कही, मैं तो सो गई थी, आँख लाग गई थी। क्या थी, सोण का टाइम न्यारा होया करै, तड़के उठते तो काम करया करै। सारा घर का काम करके माँ 2 बजे सी सोण गई थी मैं, और पीछा ध्यान दिया कि इसमें के कसूर है, थम तो डग डग हांडो गाल में। इसे मारूंगी खींच के ना। ना, माँ। डग डग हांडै है, हरामजादी बेशरम तू। मैं डग डग करती हांडूं, भीत में बड़ा दूंगी हरामजादी नै। फिर जा कित रही थी और आज तो ना कोई सत्संग था ना गीत बाकली जा थी। हक दूं एक आधा तन्नै भी। गीत बाकली सत्संग, मेरी बराबरी करेंगी। अरे दूसरा जन्म के तीसरा सात जन्म ले लोगे जब भी मेरी बराबरी नहीं कर सकती। हरामजादी बेशरम। अरे आ जा भागण नै। जे तू नहीं आंदा ना, मैं भी हाथ नहीं लगांदा भाई। पड़े जर जाएंगे सुसरी। आग लगा दे सुद्ध के। मर रहा पर ना जावे। यो रूस गया बिना काम। हे भगवान, मन्नै कितनी देर होगी खड़ी नै। ए माँ, कोनी गया ध्यान तेरे कानी? ओ तो ब्याह सेवा का टाइम जा लिया, इबे संभालनी तो पड़ेंगी जिनकी सै। या बात भी ठीक सै भाई, काम खान कोई ठा ले गया तो इतने रुपये भरने भी मुश्किल हो जाएंगे। ए माँ, वो तो सारी जरी पड़ी हैं, खुरा ले लेके घंट रगड़ा है ना, जिब जाके इसमें जलेबी तारण पावां हम। भाई लोह की सै, इनमें जर तो लागेगा। अरे। हाँ। इसमें जलेबी बनाओ सो। ए माँ, इसमें चाशनी तो बण्या करे, जलेबी डबो डबो काढ्या करे। न्यू तो मन्नै भी बेरा सै, फिर देखूं थी तन्नै कितना बेरा सै, याद सै कोन्या सै। हलवाई है मैं सूं, मन्नै ज्ञान कोनी हो, अच्छी बात करे तू भी। फिर भी पूरे भाई। 4 साल घाले हैं मन्नै। बेरा मन्नै इस बात का तो। हाँ। अरे किसकी बाट देखे, कौन धरवा के आवे, ते इतनी भारे भारे सै। अब रवि सुरेश है, भुंडा में कर लिया, रूस के भाज गए। मैं कही थे, मैं एक ठंडा प्या दूंगा, आ जाओ, करवा दो काम। फिर आ जाएंगे वे। हम आ जाएंगे। न्यू बोले, पहला ठंडा प्या। मखा भाई, पहला ठंडा प्याऊं कोनी, मखा खूब बेरा है थारा किसे सो। और मखा रवि का तो खुद का दुकान नहीं है, उड़े ही पी लेगा जाए की। सब अल्लाह कोनी हो, दुकान में तो 1 रुपये की चीज काढ के कोनी खावै। और तो चाहे उसनै 2 रुपया प्या दोगे ना, वो भी पी के ना जाएगा आराम तै। तन्नै बेरा सै, कसूता कंजूस है। ना, ना, वो छोरा खर्चा भी करया करे पूरा, या बात तो कहनी पड़ेगी। अरे खर्चा तो करे सै, मैं तो मजाक करूँ सूं। हाँ। कोई हमें मिल जाए, उड़ के लिकड़ दी हो, इनको आज ताई या चीज खा जा, या चीज खा जा, नू तो बतेरा अच्छा सै। तो तू के लेण आई थी माड़े? मैं तो तन्नै ही बोलण आई थी, मखा रोटी खा ले रे, तेरे बिना मन्नै भी अच्छी ना लगे एकली नै, तन्नै बेरा ए सै। ए, मैं रोटी खाण नै जी ना करता, कितनी गर्मी पड़े है, 24 घंटे है ना, उसका अगर भट्ठिया तपी जावां, हाँ, भूख सारी मर जावे। और वो भी न्यू कहा ना, हलवाई नै तो भूख लागे भी कमी है। भूख क्यों लागै थी? उड़े बैठे बैठे खाई जाओ सो। मेरे तो झूठ की बोलण लाग रहा, अच्छी ढाल जाणो बेटा, मन्नै जाम रखा ए सै। तो माँ, तू हंसता बोल लिया कर, कोई पड़ोसी सुन लेगा, नहीं सोचेगा भाई ये तो झूठा कर दे मिठाइयाँ नै। या किम बात होई, हलवाई की तो न्यारी काढ्या करें पहली खाण खातर। हम किमें न्यारी ना काढ दे, उससे में तारी जावां, उससे में खाई जावां, हाँ। क्या बेवदा। अरे न्यू बता, तेरा संग ठीक सै किमें? गला तो भी बैठा पड़ा है। अरे वो गला तो तन्नै बेरा कई दिन में ठीक होगा। और तो आराम से जिद्दे ठुलक के आड़े तक आ गई ना, मेरे पै उठा भी ना जाता। मैं नाट्या था, नाट्या था, फ्रिज को ल्यावां घरां, को ल्यावां, फिर मानी नहीं, बोली ना दूध धरां, वो खराब हो जावे है। उसमें बोतल धर दे है पाणी की, सवेरे उठदी वाए पीणी शुरू कर दे है, गला तो खराब होणा है। तो भाई के करूं, क्या करें, नया नया ल्याऊं तो चाई चाई पिया जा करे। चल, चाल घरां में इन। तावळा आ जाइए, धरवा दे बेटा, एक खामखा कोई ठा ले गया तो मुश्किल हो जाए। ना, ना, भीतर धरवा के फिर आऊंगा माँ, एकला धर दूंगा, कोई ना घसीट घासट के। वाओ, नाइस। के रचण लाग रही सैनी? रचा तो तेरी माँ ने रखा इतिहास। देख क्यूकर सांग सलेमा खिंडा राखी है। टेंट आला ही डाल, तरपाल है, देख क्यूकर बखरे हांडे हैं। ये तो वे खिंड गए, माँ ने बोली तेरे अच्छे कोनी लागदे सूट, और मैं चाव करके सिमा के लाई थी पीहर तै, ये खुद बताओ। मन्ने तो तू जो के में पहर ले ने। तमने क्या उसे में जम जम लागे। तमने तो अच्छी लागदी, तेरी माँ ने तो अच्छी कोनी लागदी। माँ का के है? माँ ब्याह के ल्या रही है, ब्याह के तो ल्या रहा मैं, अच्छी लगनी चाहिए मन्ने। माँ तो कहे जा कर। ठीक कहो हो, पर फिर भी मन्ने तो अपनी ओड़ तै पूरी कोशिश कर रखी है। माँ भी जो प्रोडक्ट ला के देवे लगाऊं मुंह पे, ते क्यों निखर जा थोबड़ा, जो माँ के पसंद आ जाऊं मैं। पर बेरा नहीं सा कौन सा दिन आओगा जो माँ नू कहोगी, हाँ, मेरी बहू लाखां में एक है ना। भूरा, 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 रट ला रखी है मेरे यार, के भूरा? भूरे तो सूर भी होवे हैं, भूरा का के करना? गू खावें वे। माणस फेर खावे ना। माणस के लक्षण देखे आ रहे हैं, गुण आ रहे हैं। और मेरी तो आँख कती तेरे ऊपर आके टिक जा है। मैं तो कई बार नू देखे जा रहा हूँ। अच्छा। अच्छा बेटी। ये फिर सारे गुण थारे ते दे दी थारी माँ ने, आपके धोरे एक भी ना राखे उसने। मैं तो मखा के था लाल लिकड़्या भीतर ते जुगाड़ है। लिपस्टिक है या? लिपस्टिक आ रही सी, लिपस्टिक तो उसी आ रहा बित्ती डंडाली। अरे माँ कहे जा रहा, माँ की टेंशन मत लिया कर यार, तने बेरा मैं तेरे ते कितना प्यार करूँ। अर मैं तो कई बार बैठा बैठा तेरे मन अपनी किस्मत देखण लग जा यार, कितना खुश नसीब हूँ मैं जो मेरा बांडे तू है। सच्ची? सच्ची ले बता, इन बातां कोई मजाक हो है। सारी खुशी पे पाणी फिर जाए जब माँ मेरे तै नू कह दे, ये जामण बरगी शकल की आगी म्हारा घर ने। माँ मजाक मजाक कम कहा करे। मजाक में कोनी कहंदी। और? काल मैं पाणी लेण गई ना टंकी पे, उड़े भी बोल पड़ी। बेरा के बोली, इस देगचे ने मांज लिया कर, इस देगचे की और तेरी शकल सेम सेम हो रही है। और वा तेरी साली, वा तो सिर पर टोकणी धर रही थी, जब भी उस तै नू बोली कि यो पीला पतासा सा ले रही है, इसने भी धो के आया कर। और अपणा आपने नू कहोगी, देखिए, काले सूट में भी इसी लागू हूँ जणा हेमा मालिनी। अब मेरे तै नू बता, उड़ै टंकी पे बेइज्जती करण की के जरूरत थी? ना देख, घर घर की तो स्याणी ठीक सै, मान गया मैं, घरां तो कह ले, पर बाहर तो ये चीज गलत सै। मैं माँ ने समझाऊंगा, अच्छी बात नहीं है। कोनी समझाओ तम। माँ का रंग सै भूरा, सै हेमा मालिनी माँ, बाकी तू भी राधा रानी ते कम ना लगती। फिर भूरा माणस हो जाओ तो मेरे नू कोनी समझ में आंदी। गुण भी तो अच्छे होने चाहिए उसमें। काला भूरा कुछ माँ में के गुण है? दे झूठ ना बोलूं स्याणा, सारी हाण हाय हाय करे जा ना माणस। फिर मैं तो कोनी मानती हूँ, शकल सुथरी से तो अच्छा माणस है। गुण की तो बात करे ना, गुण तो बतेरे मेरी माँ ने जो कर दिया, जाम दिया माँ अच्छी है, ना जामो तो किसके ब्याही जाओ। डट जाओ, गाम भूखा ना मरे, सुणना ना है। और भी माँ अच्छे औरां ने भी जाम रखे है, अब सारा ही गाम बांझ कहवावे है। सही है, मतलब तू मेरे ते ब्याह करके राजी कोनी, तन्ने कोई और चाहिए है? इब कर ले। बावले हो लिए थम, पर थारी माँ की लड़ाई ते तो सुलझूं ना मैं, थम और लड़ पड़े मेरी गैल। अरे लड़दा कोनी यार, मैं तो लाडां में कहूँ, तू लड़न लाग जा, खामखा ही बेमतलब सीरियस हो जाएगी। सीरियस भी ना हूँ, बेइज्जती भी करवाऊँ इस घर में, दोनों भाण सारी हाण घर का काम के लागे रवां। आपसदारी में के बेइज्जती होती स्याणी, घर के आदमी तो कह दिया करे, घर में भी बेइज्जती मानण लागी तो चल लिया काम लिकड़ गी जिंदगी, वो मरणा पड़ेगी तो लटक लटक के। जै मैं तेरी माँ तै गाल में चालती ना नू कह दूं, ए बुड्ढी डांड, फिर? दे यार, कहण ला रहा मैं, गाल गूल की घर ते बाहर की बात तो है अलग, नहीं कहना चाहिए। मैं कहण ला रहा कोनी कहंदी। मेरे माँ बाप ने खूब बढ़िया संस्कार दे रखे हैं। मेरे रंग रूप पे ना जाओ। उस दिन कड़े चले गए थे तुम, जड़े गोद भर के आए थे, मैं तो या बात रोऊं हूँ, सेहरा बांध के तो खुद भी गया था। तो मैं तो कहंदा ही नहीं, मैं तो इब भी कहण लग रहा हूँ यार। रंग पे जाओ है, गुण पे कोनी जांदे। न्यू देख सकते यार, जो बहू आ रही है, खूब भूरी है, हाथ लगाओ तो मैली हो बहू, पर काम कोनी करदी, बता के उनका अचार घालोगे? तू सारी सेवा करे है, सबकी देखभाल करे है, टेम पे पहला काम करे है, यही कहना चाहे है। हाँ, तो या चीज माँ ने क्यों ना दिखदी? माँ क्यों कलेश करे? अब मेरे तै नू बताओ, आप सारा घर का काम करोगे, खाण के टेम पे आपकी गैल कलेश करूंगी मैं, आपने अच्छा लगेगा? एक खाण तै याद दुआ दी तने, भूख मन्ने लाग रही है, करो। डट जा ने। क्यों धूलम धूल हो रहा है और क्यों ठा रहा है धूल? तो इन्हें संगवाऊं कोनी के, इब डांगरा के सानी कोनी गेरनी है? अरे जकोई, कम तै कम न्यू सोच लिया कर, मैं आ रही हूँ, जब तक यो काम ना करे। तन्ने न्यू बेरा है, ई थोबड़े पे इतनी धूल मिट्टी जम जाएगी बहुत घणी, मन्ने फिर पार्लर में खर्चे करने पड़ेंगे, फिर तू रुपये देन तै रोवेगा। ओ रहण दे धर्मेंद्र की साली, धरती में पां टेक ले, मन्ने उडारी ले, उरे रहना है ई धरती पे। मन्ने इसा लागे है, तेरी आँख हो ली है खराब। एक बार चेक करा, आसमान में पां कोना टेक रही, मैं धरती पे टेक रही हूँ, ना दिखता तो देख ले दोबारा आँख खोल के। तो ये चिलत्तर पाड़न लाग रही, इन डांगरा कोनी संगवाणा है, तूड़ी ताड़ी तो उड़ेंगी घेर में। अरे उड़ेगी जब उड़ा लिए ना, मैं तेरे नाटूं थोड़ी ना। अरे दो घड़ी तेरे धोरे बैठ जाऊं आके ना, जब तेरे कुचेड़ी लग जाएगी, तू न्यू सोचे जा, चली जा अड़े तै, डिग जा बस, हैं? अरे थोड़ी देर लुगाई गेल्यां टाइम भी बिताया करें। तो जी तेरे गर्दा ना चढ़े जी, ओड गिलास मारे घेटी में गप दणी जा दूध का। फिर दूध का जागा तो फिर उसमें धूल मिट्टी कड़े तै आगी, हैं? हाँ, तो धूल मिट्टी और कोई करे जाओ, बस तने खाण ने दे जाओ। गटक गटक सारे ते घी घी ते कर जाए, सारे दूध ने खेंच जाए। वो बता दे, ब्याह के क्यां ती लेके आया था, जब तेरे खवाना बस की कोना तो? तो ब्याह के तो मैं न्यू भी ले आया था कि धंधा करेगा ले। मेरे बाप, हाथ लाग रहा जी कोनी। मेरे बाप ने साफ नाटी थी, अक मेरी छोरी कुछ नहीं करेगी। इब तेरे बस की हो तो कर ले, क्यों जब तक, हाँ जी कोई बात ना, मन्ने तो करवाने की जरूरत कोन्या, अपने बैठी खाए जाएगी, जब तक तू न्यू कह के ना आता। रहण दे, रूप का घमंड मन्या करेगा ना, समझी? बड़े बड़े की चले गई है कि मैं ना धरया इनमें, फिर अपना काम कर लिया करे। अरे जाएंगे जब चले जाएंगे ना, तो पार्लर जिंदाबाद सै। पार्लर में फूके जाइए, कमा के देख, दो दिन में आँख पीली हो जाएगी। मन्ने क्यां ती कमाना है? क्या न कमाना है? जब तू गया तो बोला, मैं तो बतेरा कमाऊं हूँ, मन्ने तो जरूरत कोना, बैठी खा लेगी। इब तेरा तू क्यों सांस पड़ रहा है? मन्ने तो किते ने उठे गूठे टेके थे, अक इन्ने बैठा के जिमाऊंगा। इसका मतलब तू जबान का धणी कोन्या, है ना? क्यों, मन्ने कद जबान दे दी थी? अरे तू कहण लाग रहा था उड़ै, ठीक सै, मन्ने जरूरत कोन्या। हाँ, अपना ध्यान राख लेगी। ओ, फिर ध्यान, घर का काम तेरा फूफा करेगा। मन्ने ना बेरा, नौकर ला ले जब। नौकर ला ले। शुरू में जो डील होई थी, उस सब पर टिक्या रही, मेरे तै काम की ना कहा कर। ये दो बंदड़ी ले रखी हैं, इनका करवा ले कितना करवा। फिर उन्हें डोके लेण आया करे, क्यों आया करे घेर में? अरे आगी घूमण फिरण, क्या हो गया? भीतर बड़ी रहूंगी, तन्ने कह देगा, भीतर बड़ी रह है, बाहर निकल के देख लिया कर। बड़ाए ना। बीमारी बनाओ शरीर में। हाँ, एसी में पैदा हुई थी, एसी में ही रही सै। मैं तो एसी में रह रही हूँ। गर्दा के तने देख्या सै? कोना देख्या ना, मेरे बाप ने देखण दिया। दाव तेरे ठोडिया ताए गार लाग्या रहा करती। राण दे, क्यों तू चलत्तर पड़ रहा है? ये बात है, मैं नाटण लग रही हूँ। अरे मन्ने तो इसा काम देख्या है कोना, उड़ै तो इब ये दूसरे ढाल की बात करण लग गया। मन्ने ना देख्या धूल मिट्टी कदे भी, ठीक, एसिया में पली बड़ी हूँ, जाके मेरे घर ने देख ले ना, बेरा हो तो तन्ने। मन्ने के तेरा घर देख्या सै? ना, कोने देख्या, देखा तो तू इतनी बात ना मार रहा है। वैसे। कर दिए उरे नखरे। तन्ने जब डांगर बांध लिए, जब बांध लिए, इब तक क्या रहे? तो डांगरा ने इसमें चराऊंगा के? चरा लिए। चरा लिए। क्यों बैंडा करे फालतू? दो घड़ी बैठण भी कोन देवे। ले मैं उड़ै तो पैंडा छुड़ा के आऊं तो आड़ै आ जाऊं तो दो घड़ी। ले आड़ै तू सिर माथे चढ़ जाएगा कती। तो किसे ने घर ने टिकण ना दे जी, हांडा हड़काई की ढाल, कदे नू ने, कदे नू ने। हाँ, तो तू क्यों टिक रहा हाड़ै, हैं? मैं तो ठीक टिक रहा हूँ, अपना काम कर लाग रहा सूं। बात आ रही है तेरे ढाल फिजूला थोड़ा हांडूं सूं। बस गया होगा तेरा, जा म्हारे, बात आ रही है तने। घणा है बसाए ना तो हांडा रांडा तू, कितना तेरे परथे हो यार। तेरी पैर ना बसांदी ना, तू उजाड़ ते मिनट को लाओ ना। मन्ने तो उजाड़ रख्या है। ठीक है, तू बसा ले, तेरे ते बसता होता है। पानी भी नुए धरया सै, फेर धूल माटी आओगी कदे पाछे नु। अरे नहीं करे जाइए, मन्ने थोड़ी देर आराम ते बैठ लेण दे, ठीक सै? और पंखा ला दे उरा ने। अरे यार, तेरी माँ धार ना देगी, ना सानी गेरूंगा तो ही बे। फिर परली खोर में गेर ले उड़ै। पी लिए साल न कोचे। तू पड़ दिए रोटी नूणी ते। पंखा ला दे, बकवास ना करे। पंखा ला दे। के हो गया? कुछ ना खुया, वा राजबीर की बहू जाओ थी पानी लेने, इब तई ना आई है। उन्हें देखती हांडू हूँ, टोकनी ठा के भाजूंगी फिर। तो फिर खुद ही जाकर लिया। अकेली जाऊंगी, इससे बढ़िया एक दो लुगाई चली जाएंगी गेल्या। ना तेरी माँ ने तो सुनानी सै फिर मेरे ते सारी जिंदगी का काम आगे पीछे घूम फिर के ना माँ के ऊपर क्यां तै आ जाया करे तू? क्योंकि आगे पीछे घूम फिर के तेरी माँ ने म्हारे नासां में डंडा दे रखा है। क्यों? उसके जक सै न्यू। उसने हम सुहामती कोनी इस घर में न्यू। मेरे के कवे है, थम काली हो, मैं भूरी हूँ। मेरे तो नू समझ में ना आती, उसने के लूट लिया भूरी बन के ने। वो ही घर उसने बसाया है, वही बालक उसके होए हैं, और वो ही घर हम बसा रही हाँ, आगे जाके वही बालक म्हारे होने हैं। अरे तो फिर के बात होगी? तन्ने बेरा कोनी, माँ की आदत सै या। के गोबर आदत, छाती में खड़े कर रखे हैं, तड़के सांझ बुराईपण पर रोए जा अपने पे। फिर के न्यारा लूट के ले आवेगी। शर्म आनी चाहिए उसने। मन्ने तो सोच ली बस इब, मैं तो अपने घर आ जाऊंगी। और जब ये थारा रोला खत्म हो जाए ना, जब मन्ने बुला लियो, जब उल्टी आ जाऊंगी इस घर में। ठीक। सारा काम करो, ऊपर ते इसकी सुनो, काली बहू, काली बहू। अरे मैं तो कोनी कहंदा तेरे ते किमे भी। तो अपनी माँ ते भी किमे ना कहंदा तू, मेरे ते कुछ ना कहता तो। अरे मन्ने खुद ते भी अच्छी लागे तू, समझ गई? मेरे आगे चिकनी चुपड़ी बात ना लाओ, मन्ने सारा बेरा है। अपनी माँ के ढूंगे का ढूंगा लाके तू ये बतलावे है। हाँ माँ, मेरे तो कर्म फूट गए, मैं तो नाटू था, मन्ने ना ब्याहो। कद कह दी मन्ने काजल ये बात? कहती होगी, तेरी माँ कहती होगी, तू ना कहता होगा तो। काजल, तू मेरे पर शक ना करया कर, तन्ने बेरा है मैं तेरे तै कितना प्यार करूँ पागल। शक नहीं, मन्ने थारे सारे गुण पे विश्वास हो रहा है, सारी जगह। चल तन्ने रोटी घाल दूँ, आज, आज तो मेरे हाथ की रोटी खा ले तू, आजा, आजा, आजा। ये कोई बात हुई? दिन फिर तेरी माँ तन्ने अपने इन भूरे भूरे हाथां तै रोटी बना बना के देवगी, तन्ने रोटी बना के खुआवगी। इब इन काले हाथां की तो रोटी खा खा तू छक लिया होगा। वाए तेरे बर्तन मांजा करेगी, वाए तेरे लत्ते धोया करेगी। ओ हो हो हो, आनंद आ जाएगा उसके भूरे भूरे हाथां ना, आजा। तू नू बता, गलती सारी माँ की है। तू मेरी गैल क्यों लपेटन लाग रही है? मैं तेरी गैल क्यों लपेटूंगी? मेरा जी करे मेरे घर आ जाने का, जा नहीं सकती? घरां जा सके, फिर तू नू ना कह, तेरी माँ सुधर जा, फलाना धिकड़ा, ये एंड वेंड ना करे यार, प्लीज, मैं तेरा हाथ जोड़ू हूँ। ओ हो हो हो, मेरे आगे नहीं, अपनी माँ आगे जोड़ लिए ये हाथ, मान जाएगी वा। और उसने नू और समझा दिए, नू कह इन बहुआं के गैल ही ना पड़ी रहा कर। जब दोनों बहू मिलके ने पीहर चली गई ना, तेरी माँ का जी लिकड़ जाएगा, इसका काम नहीं बनेगा। इस बात का तो बेरा है मन्ने, मेरी माँ कड़ै काम का हाथ लगावै सै। ठीक सै यार। देख ले, आवाज आवे है, टाडण लाग रही है भीतर। अर नू नहीं बेरा किस बात पे टाडै है। मन माने नू टाडती हो, मेरे तो चाह में मीठा कम दे दिया। भूरी इतनी है ना, उसने सारी चीज फालतू चाहिए। चीनी भूरी हो है, उसने चीनी फालतू चाहिए। अच्छा, आजा, आजा, आजा। आजा, आजा, तू भी गैल पड़ी रह मेरे भी। बांदरां में बता ढोरे तो के बैर सै, इसका लटके हैं तोड़गिरी। इस मिट्टी जाओ और तार जोड़ो। क्या हो गया रे? या डोरी क्यूकर टूट गई? बांदरां ने कर दिया उजाड़ माँ, और तो झोला ठाए कित जाओ है? तेरे मामा के जाके आऊँ सूं, डट आऊंगी 5-4 दिन। माँ, मैं थारे ते न्यू कही थी, अगले महीने चल जी, इस महीने ना जावे। भाई, जाणा है जाणा, इसा ए तो अगले महीने जाणा, अर इसा ए जाणा, न्यू बता। हाँ, यो राम बरस जाएगा, अगले महीने थोड़ा बहुत काम छिड़ जाएगा, काम कर लेंगे बेटा, ठाली बैठ के के करना सै। तू तो रहण दे, तू ठाली बैठी रह, अगर कमाण लाग रहा हूँ मैं। बिना ये काम झोले ठाए की उम्र तो देख माँ। अरे पीहर जाण खातर उम्र का के देखणा है? एक बात बता भाई, के मोल ले राखी सूं तमने मैं, तेरे मामा के कदे कोन जाऊं। ठीक सै भाई माँ, तू के मानना है किसे की? मेरे मामा ने आड़े बुला लेना है, सब तै बढ़िया तो यो है। तेरे मामा ने तो आड़े बुला ल्यूं, मिल भी ल्यूं, मन्ने तेरे रिश्ते की कह राखी सै, तो दाऊं जांच पड़ताल भी कर ल्यूंगी और छोरी बताऊंगी तो परे के परे देख भी आऊंगी, अच्छा तावली बात बन जाएगी। अच्छा, और? यानी कि मेरी गुलामी करने की पूरी तैयारी चलने लग रही है। इसमें गुलामी वाली कौन सी बात हुई? अच्छा गेड़ा में दिया जाएगा। और मेरा के सै बेटा, आज सूं काल कोन्या, ढूंढ तो बस जाएगा। मेरे भी न्यू आत्मा ने शांति सी हो जाएगी। चलो बेटा का ढूंढ बस रहा सुथरी ढाल। अरे दिन रात बना उधेड़ी रही जा सै, रिश्ता बन जा तो मेरे सिर पर तो या भी जिम्मेवारी उतर जा। माँ देख, सच्ची बताऊँ, जो तो रमलू बनी थी ना, उसके जो छोरा है और उसकी छोरी है, जो खट्टी उस बहू ने घाली उनमें, सारे दे जड़ में पां मरवा दिए थे। मेरा तो ब्याह पर तो विश्वास से उठ गया उस दिन ते। देख बेटा, हाथ की पांचों आंगली एक स्यार ना होया करे, जे सारे एक जिसा हो जाए ना, तो फिर किसी के ढूंढे ना बसे। ये तो माँ पांचों आंगली एक सी तो कोनी होंदी, फिर सारियां में हाड, खून, मांस, वह चीज हो है। फिर तू के कहना चाहो है? अक तेरे भी इसी आओगी? ए बावला बेटा, तेरी माँ की सीख सै, हैं? माँ तो तेरी मामी की सीख सै, वे तेरी भाभी आ रही, वे की सीख सै। देख, मामी जिसी है ना, तो हमें खूब बेरा है। हाँ, भाभी बढ़िया आ गई, या बात कहनी पड़ेगी। बस तो। मामा बतावै था फोन पे, बोला दिन रात काम करे हैं भाई। देख ले तो, वे भी तो बहू ही होंगी, हैं? और उन्हें ने देख राख्या सै रिश्ता, वे बतावै थी, तो वे के खोटी ल्याऊंगी तेरे खातर। ये तो माँ थोड़े दिन डट जा ना, साल दो साल और काट ले। के बात भाई, मेरे तो तावल लाग रही सै, मेरे पे काम कुम कोन बने इतना। तो काम आप डांगर ते रखण कोन लाग रहे माँ, दूध अपना रोज के 2 किलो मोल लिया वहाँ। फिर ये सारी उमर मोल का ही खाई जावां, हैं? और मैं तो ल्याऊंगी बहू, पाँव पुछवाऊंगी, मेरे भी घणे रंग चा सारे पूरे जिस दिन घेटी बिचेगी ना, वो दिन पूछूंगा, माँ, के बनी? अरे फिर के बात होगी, या तो दुनिया में बनती आई, मेरे गेल बन जाएगी भाई, हैं? बड़ी बात सै किमे। ठीक सै ले। मैं तो राजी सूं, मेरी घेटी बोचण वाली आओ। तो मैं तो इनके जी रोटड़ी मुड़े खाऊंगा दो चार दिन, फिर मन्ने बेरा तम जाओगे तब तो पल ताण तो रहे। तेरी ताई तो मैं कल लेके आई थी। अच्छा। और मैं कहा, बेबे गाम जाऊंगी अर मैं तसल्ली कोनी, के बेरा मैं तड़कै चली जाऊँ, के बेरा मैं परसूं। तो मखा रविंद्र की रोटी घाल दिए। बोली, "ठीक सै बेबे, या के कहण की बात सै।" अर ऊं तो लेके कोई सावा लिकड़्या है ना, तो मन्नै तो जाके अपने हथियार है, उड़ै जाके वो लाडू जलेबी बनाने पड़ेंगे, उड़ै खा सकूँ हूँ। सही कह भाई, तेरा तो चोखा काम सै, तेरा तो नौंदा आए जा सै। क्यों किसे के चल्या जाओ हलवाई, उड़ै खाणी ए खाणी, मेरे बरगी टूक पो के घरां खा। वो तो है माँ, ठीक सै। अर देख, सेहत का थोड़ा ध्यान राखिए, तू ठीक होण में कोनी आण लाग रही, बेरा ना कौन सी बीमारी लाग रही है, डॉक्टर का चेक करा लूँ भाई, कोई दिक्कत ना है, कति मौज में है रे, ठीक सै। बेटा, न्यू कहा करै, जब बुढ़ापा आ जाए ना, तो बस किमे न किमे होया रहा करै सै, सब दिन एक से थोड़ी हो सै, इब के मैं जवान ही रह जांगी। भाई माँ, बुढ़ापा में यो हाल हो ना, मैं तो सोच राखी, मैं हमेशा जवान नहीं रहूंगा, सिर्फ 250 साल का हो जियो। अच्छा? हाँ। चलो, अच्छी बात सै बेटा, तेरे मुंह की कही पूरी हो, मैं तो न्यू चाहूँ सूं। अच्छा, कौन सी साल आली का जवानी आली? जवानी आली। अच्छा। और जवान रहो तू, अच्छा। हाँ। हाड गोडे चाली जा, दमड़ दमड़ काम करेगा, हैं? चलो, बढ़िया। ये मैं जाऊँ के, बस लिकड़ जा कदे, बस का भी तो टेम सै अपणे। उस आली सर्वे वाली मोटरसाइकिल मांग लूंगा, उसपे छोड़ दूंगा थारे ताईं। अच्छा, ढंग भी कोन चालण दे मन्नै, हैं? तो क्या जरूरी सै के? अरे तो मामा न्यू और कह दिए कि एक मोटरसाइकिल और निकालेगा पुराना सा। अच्छा, ले आओगा? और के, तो लेना तो पड़ेगा खुद का। फिर कोई बात ना, मैं कह दूंगी। हाँ, ले मन्नै दे, बहुत मत आओगा ना, तो ले आइए। के भर के ले जाओ, इतना भरा है यो? ए भगवान, तेरा घर का सामान कोनी घाल राखे, मेरे तिगने सै। तो तिगने तो ले आओगी उड़ै तै तू। फिर ले आऊंगी तो अगले बैग दे, हाँ, गेड़े न्यारा नया। अच्छा, ठीक सै, मेरी पैंट बुशर्ट ले दिए। तू आओ तो गाय कहण लाग रहे, बाइक की कह दी, बाइक लेण आओगा तो तेरे आपे दुआ ले आओगा, तेरा मामा आए गेड़ा ने लिया के दे। चलो, उसको ठीक। कई भाणजे सैं, एक के सैं। अरे, ओहो, कुआड़ तो बंद करे कोनी माँ। ले, मैं तो सूं ए भुलक्कड़, तू मेरे तै भी फालतू सै। ताला की जरूरत ना पड़ा रहेगा। कित घूमण घूमण जाओ सो के दोनों जने? घूमण है, सांस पाट जाएगा उसका, तेज ना कह दिए घूमण की बात। ए, उसने के बेरा बेरा भी ना हो, राहुल जी से ही है, बात भी ना बताई हो, अगर तन्ने तो मेरे ते भी ना बताई है। किते घूमण कोन जांदी जीजी, अपने घरां जा हूँ। घर ने? और यो करया सामान पैक मन्ने तो। क्यों? अर महीने ते पहला ना आऊं। देखती कोन्या तू, रोज के ड्रामे उसके। चलत्तर करके धर रखे हैं यार, इतना थोड़ी होया करे। ये तो फिर ब्याह कर रख्या है बाप ने, घर ने जाया बैठा, कोई सॉल्यूशन है के? तो फिर मैं तो राजी खुशी जाऊं ना। कहीं ना बेरा है वो। हाँ, तेरे देवर तै कर ली बात मैंने तो। हले मैं तो जाऊं अपने घरां और महीना एक डट के आऊंगी। जब ती इसका अक्कल नहीं लाग लेती ना बड़ी आली, जब ती मुड़ के मैं भी ना आऊं। हाय, लाग जाओगे अक्कल ना। लागेगी क्यों ना, तू भी काम ना करिए, मैं जाए ली। जाए ली, कम ते कम नू तो था, एक दूसरी नै ओड़ सार लिया करते कि मैं क्या करे जाया करती। और अब तू तो चली जाओगी, मेरी नाक में सूतली दिया रखेगी या। ठीक सै बेबे, सूतली दिवा ले, जबे काबू में आओगी तू भी, ना तो इस तरी आली के तो गेला बातां पे बात मारे ना, जब बेरा लागे, तू सुने जा है, काबू में तो आवे कोनी आप पे। तू सच्ची में छोड़ के जा सै? छोड़ के जाण ने के, मैं बनवास काटने जाऊँ, महीने में आ लेंगे। हर महीने में मन्ने बेरा तेरे देवर का जी ना लागे। मैं या बात कहती हूँ, का तो जी भी ना लागेगा। 15 दिन में लिया होगा मन्ने, और ना तो मन्ने कह दी थी, बैठ जा, ना तो मन्ने कह दी थी उससे। हाले घणा आड़े भी ये सपड़ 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 करे ना, तो एक काम करिए, ड्यूटी पे तो डायरेक्ट मेरे धोरे आ जाया करिए, उड़े तो घाल दूंगी ना ड्यूटी पे। सही है बेबे, तू तो समझदार लिकड़ी, छोटी भी, खोटी भी, समझदार भी, पैंडा छुटा के चाल पड़ी। और मैं? अच्छा, अपने लोग ने काबू में कर, उसते बात बताइए। हम तो मेरे आदमी तो बात करी है बेबे। बताई मन्ने भी थी, जवाब बेरा के लेके के आया है। माँ की सोच उसकी जगह, तेरी सोच अपनी जगह। तू सुथरी मन्ने लागे, माँ की चिंता ना कर। मतलब वो माँ का आगे माँ जिसा, मेरा आगे मेरा जिसा। ठीक सै बेबे, ये दो मुंह चाले तो कोन्या फिर। मुंह तो एक चाले तो कोन्या। मेकअप का सामान ल्या के दिए इतना, बेरा के कहे है? लगाया करे मेकअप, थोड़ा बहुत रंग निखर जाए। माँ ने? माँ ने दिया है मेरे ते ला के ना। माँ तै न्यू कह दे, न्यू कह इस मेकअप तै मुंह निखरेगा, हाथ पाँव से रहेंगे। के बताऊं मैं? पर अपने आप ने इतनी गोराई, गोरी, गोरी करे जाए, इतनी तो गोरी कोन्या। पर भगवान ने रंग रूप थोड़ा सा साफ दे दिया, ठीक सै। मेरे तो नू समझ में ना आ रही काजल, माँ और बाबू का जब ब्याह होया, बाबू ने क्यूकर भुगती होगी या? या बांस कर रखा है बाबू ने। आखिरी चाली है। राजवीर की बहू बतावै थी, हैं? मैं बोली, जब तेरी सासू आई, आई ना गाम में, सारे कह के नाकटी में डंडा दे रखा था इसने, मैं बुरी, मैं सुथरी, मैं बुरी, मैं सुथरी। शुरुआत तो या बोर बढ़ाइया की भूखी है, तो शुरुआत तो बेबे दाब कोनी इस पे, सासू थी नहीं इसकी। इसकी सासू होती तो इसने नू बताती सासू का रुतबा के होया करे। एकली खाई खेली है, इब घर में एकली लुगाई खाई खेले ना तो उसने बहू सुहाया ना करे। बहू क्यूकर सुहावेंगी? तेरी बात तै मेरे एक बात समझ में आ गई। के? मतलब अपनी सासू ने बड़ाई अच्छी लागे। हाँ। इब मन्ने जब उस पे किमे काम करवाना और जब मन्ने वा ताना ना दे तो उसकी बड़ाई करया करूँ। बड़ाई कर और काम करवा। हे माँ, तू तो बहुत सुथरी। अरे मैं तो बेबे सुखे बैठ के खा लूंगी। जाऊँ सूं, तेरा देवर बाहर बाट देखण लाग रहा है। फोन करया भाई? अच्छा, देवर ही छोड़ के आओ से? और के, अकेले क्यों जाऊंगी? मेरे धोरै फोन फान करती रहिए, नहीं आड़ै मार के गेर देंगे। आहो, कर लूंगी मैं फोन। ठीक सै? ठीक सै। ले दिव्या, इब एकली के जी ने फांसी का फंदा घलेगा। मेरी आग पड़ा सै। भाभी, राम राम। राम राम। और ठीक सो के? हाँ ठीक, बस ठीक सूं, तू सुणा। ठीक सूं। क्यूकर आणा होया? इब तो आ रही थी पीछे सी, किमे भूल गई थी के? ना, बस आ गई कि न्यूए भाई ने फोन करया था, आज ही पे भी मिल रही है। पर मेरे आगे तो कोई जिक्र ना करा, क्या थी, के खुट रहा था उसका, नू समझ में ना आई। तेरे सासरे किमे दिक्कत दिक्कत तो ना, ठीक ठाक तो होगी ना? ना भाभी, किमे दिक्कत कोनी। फिर क्यों तीसरे दिन पूंछड़ा ठा लिया करे तू? हैं? क्या तो भाभी, अरे ब्याह पीहर का लार सा तो होया ही करे है। फोन कर दे हैं और तू ठा ले तीसरे दिन पूंछड़ा, और आड़े झोला टक्का तेरा कने। अरे अपने छोरे ती कोई रिश्ता रास्ता देख, ठाली बैठी रह तू, फोन कर कर तू बता दिया कर अपने भाई ती, अक कोई रिश्ता देख दे, कोई होगा तो उड़े ना आ जाएंगे। तन्ने तीसरे दिन बैग ठा के आण की के जरूरत होया करे? तो भाभी, भाई ने कही थी, छोरा खातर रिश्ता देख्या है, अर बेबे तू आ जा, अर इस बहाने डट भी जाएगी 5-4 दिन। ओ माय गॉड, ये तीसरे दिन तेरे बहाने तो तैयार रहे हैं, आ जाएगी, मिल जाएगी, फेट जाएगी। कौन से भाई ने देख दिया, कौन सा टिक्का करा हुआ, नू तो बता दे। दो भाई सैं तेरे, एक सिल्लू और एक नरसिंह। नरसिंह ने देख्या है अक सिल्लू ने देख्या है? नरसिंह भाई ने कही थी, जब आई हूँ ना तो सिल्लू कै जाऊंगी। हाँ, वो तो ऊपर ना ठहरा है, उन्हें तो बाहण दिखती कोना, उसने नू ए दिखता रह, तेरा एक भाण है, उन्हें बुला चला लिया कर, तीसरे दिन म्हारै टिक जा है बस आके ना तू। के भाभी, जाऊं तो उसकै भी हूँ इतनी है, आई हूँ तो उसकै भी जाऊंगी। फिर झोला तो आड़े टक्कै तेरा, जाओ तो गी, वो तो बेरा है, नाम नाम की जाओगी। फिर? हैं? खाण पीण नै तो तू आड़े रहेगी। तो एक बात बता, उड़ै भाभी कोन्या, वे बहू सै बिचारी याणी स्याणी, अर अड़ै भाई बड्डा है, तो बुलावा तो पहली बड्डे का ही आया जा। अरे, या ए तो बात सै ना, उड़ै बहू कोन्या, बहू कोन्या तो तू आ रही है, तो थोड़ा बहुत ले काम हाथ उड़ै नू ना बटवा दे, तन्ने नू दीखै आड़ै सासू भी सै, इनकी बहू भी सै, सारा सब किमे चौधर में पां तेरा टिक जाएगा। भाभी, चौधर की के बात होती इसमें? काम करने में के नाटूं हूँ कि यो काम ना करूँ, बता। अरे, काम करण की हो तो तू अपने घर आए ना कर ले, तीसरे दिन क्यां ती भाजै, तेरे तो नू हो जा है। अगले भाई ठा के न पूंछड़ा चाल पड़े, किमे तीळ मिल जाएंगी, किमे रपिये दे देगा भाई, अपना गुजर बसर होता रहेगा। अरे अपने छोरे ने किमे नौकरी पेशी लगवा, ना करता तै, हैं? अरे प्राइवेट धंधा ही फूक ले कम तै कम, नू तो ना है घर के कान्ही मुंह करके ना सोए जा, अगले भाई आओगे रपिये अर दे देगा भाई, अर अपना घर का खर्चा चला लेंगे। देख भाभी, लेण देण की तो मैं भूखी कोनी। और रही बात छोरे के काम करण की, तो बतेरा सुथरा काम करे। कोई पागल, बतेरे कमा ले है वो। कोई पागल अपने आप ने नू ना कहा कर, मैं पागल हूँ। तो तू थोड़ा है क्योंकि लेण देण का कोई भूखा ना। अरे लेण देण का कोई भूखा कोना, लेकिन भीतर में जब अपने घर ने जाया करे ना, तो फीलिंग वे होया करे, अक किमे तो मिलेगा। ना भाभी, मेरी या सोच कोनी। और रही बात सोच के, तेरी सोच में बड़ के थोड़ा मेरा छोरा ल्यांदा रहा है मेरे, बाकी भाई बुला ले है तो मन्ने आणा पड़े है। नाटूं तो ना, तू तो इब मन्ने आड़ै बदनाम करण लगी। अक भाई ए बुलावे है, भाभी ने तो जरूरत कोन्या, बहुआं ने भी जरूरत कोन्या, इब आड़ै दूसरे पर बात ने घेर दे, ठीक है? भाभी, किसी बात करण लाग रही है? जिसी तू करवावे है। मैं क्यों करवाऊं? तू करवावे है मेरे तै ये सारी बात, मैं तो कह के राजी कोनी थी। अरे बेबे देख, बात इसी है जीजी, देख, इब तीसरे चौथे दिन नू आए जागी तो किसे ने, सब ने भूंडी लागेगी। अरे भाण भूण तो कोई बात है, त्योहार बार ने अच्छी लाग्या रे। ठीक है? ठीक सै। चल कोई बात ना, आगी तो झोला टेक ले भीतर, चल। एक और ना ऑटो। अरे शौकी। हाँ बाबू। हाँ भाई, बैठ, एक जरूरत है। क्या हो गया? उन्होंने कौन था? बाधवाड़ा कोन्या के अपना किला के सारे, वो बिकाऊ सै भाई, और कोई दुश्मन आके बड़ेगा उसमें, सारी हाण का फाळा रहेगा। संदीप रहा? हाँ। तो उनाल जा ले, क्यों पैसा जुगाड़ कर ले। पैसा जुगाड़ तो बाबू ना है बे, न्यू हांगा ताणी करके ले तो फिर खामखा ही कष्ट होगा। भाई दुख पा लेंगे यार, जै कोई इसा आ बड़्या उसमें सारी जिंदगी दुख पावांगे। कौन आवै उड़ै, कौन लेगा डाबर में? रहेगी तो धरती वा ऊं है, माथा में ही फूट रही है किसे की। आपां नै देवैगा वो हांड फिर के। बेरा उन्हें सब कहेंगे तो फूक मारे दी। 4 किल्ले में परां नै ट्यूबवैल आले दे, मैं भी कहूँ था मैं तो, जब तो था भी ब्योंतड़ा अपना। जिद अगले की आँख तो कोन्या मुड़ी, अगले दे दी, उन्हें तो दुश्मन दिखा थे ना। इब भी यो दूसरे के थ्रू बात करी है, जिद थ्या हो से, यो जिद कहूँ था भाई किमे तू मार ले जोटा, किमे मैं करूँ सोल सोल। हाँ तो कर लें बाबू, इतने के बड्डी चौड़ी बात थोड़ी ना है। देंदे भी हों, फिर एकला तो बात तो करी है तने। कर ली मन्ने बात है। कई में बनी है रे? वो रामधन के थ्रू बात करवाई थी। बात तो ठीक ठाक हिसाब में बन रही है। 4 एक लाख, 4, 4.25 लाख रुपया में बात हुई थी किमे 50-40 रजिस्ट्री में लाग जाएंगे। अधवाड़ा 4, 4.25 में देवै है? हाँ। इसे के करण लागे हो, के खड्डा खोद दिया उनने? के बेरा के करें सैं, राम जाणे उनका। तो या तो बड्डी बात ना बाबू, इतने तो मैं कढवा ल्याऊंगा, चल जाएगा काम। हाँ। तो जिद्दे मैं कहूँ था तेरे ते कढवा ले, किमे कसर मसर रहेगी तो मैं ठा लूंगा कि थोड़े से। पड़े हैं बाबू, 10 एक का तो जुगाड़ पड़्या ही पर। बस तो इतना अगले ने किमे कर रखी होगी, ओले सोले जिद जाके इतना नू सस्ता दे, और फिर उसमें होंदा तो कौन है? रेट तो ठीक सै बाबू, ये मन्ने पाछे ही ससुराटा भी सुण्या था, वो सीलू मेंबर नहीं है, हाँ, वो बतावै था, अक अपणे आले किल्ले पाछे का रोड जाएगा। उससे की मारी मैं कर रहा था, मन्ने भी बड़ी अच्छी लगी थी इस चीज की। फिर उन्हें ना बेरा के इतना सस्ता देण लाग रहे फिर। तो ससुरे थोड़े उल्टे काम करें सैं, किते न किते फेर अलझ रहे होंगे, सुलझें भी कुकरे। तो कितना बेरा लाग गया, इतना तो करे दे ना मेरा। और मगर मेरी बुआ तो मिले है के? बुआ तो मिल लिया, किमे थोड़े फालतू ये कढवा लिए पड़े सैं तो इसका भी किमे अच्छी दाम कर दियो तेरी बुआ का। बाबू, या कोई कहने की बात सै? म्हारी बुआ पहले आई बुआ, तेरी बेबे तो हो जाएगी। ठीक है, हमने घणी सोच रहे भाई। के करां भाई, यो ठीक सै टापा गुड़ रहा। इतनी माँ ने समझा लो ना भाई, कुकरी मान जाते यार। मैं भी मेरी माँ का ये करा करूँ था, ये समझा ले बाबू, हम समझावांगे कि आप समझाते सही लागोगे। अरे मन्ने की थोड़ी कह ली, बेरा ना जू जू बूढ़ी होती जा, जू जू और नखरा बढ़ता जा सै इसका। मैं तो भी तेरे बालक भी कहण लाग रहे थे, अगर घरां तो चलो कोई बात ना जी, बिला बोल दे, उड़ै कुएं पे जा रही थी, उड़ै भी कहण लागी, ओली सोली बोले, बिला डेगचा नै मांज ले, इस तो सुथरी शक्ल तो बिला देख ले तेरी है। बेरा नी इसका पाँव तले, वो कहा करे ना, के तो किमे इसने पाया गया, के इसका जान गिराया गया। मन्ने तो इसा ढंग दिखण लग गया, इसका लिया जान गिरा भी। बेरा नी बाबू, बाकी कह दियो, कर लियो बात। मन्ने तो कह ली दो तीन बार, कोना मानदी मेरी तो। वो राम की भी ना मानने बावला, करूँगा फिर भी ले कोशिश किमे। ले ठीक सै, घर ने किमे बात हो जाओ, बाहर ने भी क्यों चलत्तर दिखाओ। सारा काम कर दूँ मैं, यो ही कर लूँ। पहले तो मैं तो जाऊँ था कि मैंने खान पीन का लेना ज्यादा मेरी बुआ खातर। कर ले भाई। लाऊंगा, पहले वो काम कर लाऊंगा। आंदा दोनों काम कर लिए, आंदा लिए ये किमे खान पीन का भी, मैं पटवारी धोरै जा के आऊंगा एक बार। मोटरसाइकिल की ताली ठा ले जाएगा। ठीक सै, ले यो काम भी हो जाएगा, चोखा हो जाएगा। हाँ बुआ, कुछ चाहिए था? हाँ, चाहिए तो किमे नहीं था। ना बता दे जे किमे खाणा सै तो बना दूंगी। ना बेटी, पेट तो आंधी ऊं ही भर गया था, बेरा ही सै। बुआ, एक बात कहूँ? बोल। न्यू कहा करा, छोटा मुंह बड़ी बात, हूँ तो घर की बहू, बोलना ना चाहिए। क्यों? हम तो जवाब कोनी दे सकते क्योंकि इस घर की बहू हाँ, लेकिन आप तो जवाब दे सको हो। जवाब तो दे सकूँ बेटा, मन्ने बेरा इस बात का, अर बड्डी भी सूं तै। पर न्यू कहा करा, शर्म आला की मार होया करे सै। इसका तो मुंह ऊपर नै हो ही रहा सै, सारे एक से होए के पार पड़े सै। एक सा होणा पड़े बुआ, इसे घर में जन्म ले रखा है, इसका मुंह ऊपर नै क्यों करण दे? जब ये नागिन फण मारे ना, उससे पहले तो इसकी थोबड़ी नै तोड़ दे। मैं तो सच्ची पूछूं बुआ, थम न्यू कहोगे तू भी अपनी सास की बुराई करे, जमा नाक का पानी पिया रखा, घणी परेशान कर रखी है इसने। इस बात का तो मन्ने बेरा ही सै, जब वो मन्ने इसी ढक के धरे सै आंधी, बोले जी ले हर जी दे आ जा जो है झंडी ठा के। बता, ब्याह पीछे तम इब आए सो। पीहर में तो बेटी आवेगी, हैं? और थारा घर है, थारा जी करे जब आओ। देख ले, एक तो थम सो बहू, अक देखदी हरी हो जाओ सो। अरे या भाभी देख ले, देखदी नू नाक चढ़ जागा, तो या तो आएगी, माथा तोड़ी पड़ नू लगा ले बुआ, बाण बेटियां ने तो वही पूगा जो देना चाहिए। हम तो अपने पीहर ते लेके आया करां, मारते ही माथा मारी रखे। माथा तो एक राम जाने, तिसुआण रोटी खाओगी तो, किमे काम करेगी तो, काला तवा देख ले, थमने देख ले बराबर सै, फलाना देगचा देख ले, थमने देख ले बराबर सै, हद होगी। भैंस ने देख ले फलाना। बहुत इतनी गंदी गंदी बात करे बुआ, धाप रही हूँ मैं तो। न्यू कहा कर, रूप रोवे अर करम खा, हैं? इसका रूप ने के धो के पियो है, हैं? लखण तो दवान्या के कोई मैं काम नहीं करती और बुआ। और मैं आई आंदे, मैं तो न्यू मिलण लगी, ना, ना, बस ठीक सै पर आई। मन्ने बेरा क्यों ना मिला गला, हैं? और घणी भूरी जो सै ना, घणी सुथरी सै। भूरा माणस के किमें घणे घुंघरू लटके हैं। गाम में एक लुगाई बड़ाई ना करे मेरी सासू की, एक भी। के बड़ाई करे थी इस तरह की, सब ने बेरा सै, किसी मुँह ठड्डी सै। दूर तै क्या, पहली बात तो एक डरती नहीं, म्हारे तै बोले कोन्या कोई भी। दूर तै न्यू कह, पुष्पा के छोरा की बहू जा रही है। देखी बहू भी राम राम करके चालै, अर वा कुटाड़ सांडणी सै। जिस दिन तै इस घर में ब्याही आई है, दो रोग छोरे जाम दिए, पर बोली कोन्या आज तक। और बुआ, ये बात साची है, मैंने तो न्यू सुनी है, पेट में छोरी थी जब इसने सफाई करवा दी थी। ए, बेरा तो सारी बात का सै, फिर किसकी कह दे बेटी, घर की बात सै, न्यू कहा करें, घर की बात के बाहर थोड़ी बताई जाया करे सै। ना? बाहर तो ना बताई जा बुआ। छोरियां ने देखी तो कती राजी कोनी। हाँ। बता। और ना तो आज वो बावली बराबर की हो जा छोरी भी, हैं? अरे हमने देख ले, किसी को देख के राजी सै, हैं? ननद सां तो भी कोनी, फिर कितने दिन की सै, कै दिन आओगी ना? चिंता ना करे बुआ, मैं तो तेरे खूब जोर जोर के सूट दूंगी, चार पांच पीहर तै ले आई थी, न्यू के न्यू धरे हैं। थारा बेटा बोले था, बोली, "बुआ हो ना जो सूट दे दी बुआ ने।" मैं कहा, "ठीक सै।" देख, लेन देन का कोई भूखा ना होया सै, बस लार सा हो सै पीहर का, हैं? या तो सही। आ जा। बुआ। हाँ। ठीक सै। ठीक सै, तू ठीक सै के? एकली एकली चाय बना के पी गई है। देख ले। आई है जब तै सुक्का पानी तो कोनी पीण दे थारी माँ ने। अच्छा। कोई काम में ना, घर में ना कोई बड़ाई करनी है। थारी माँ के मुंह पे चाबी कद बंद होगी? थारी ये चीज खत्म होगी, को ना होए। मेरा बुआ होती गैल रुआ दी। क्यों हो गया बुआ? किमे कही है मेरी माँ ने? अरे गले भी कोनी फेटी। और मुंह पे न्यू कह दे, कोई भाण बेटी आ जा के मुंह पे न्यू कह दे आपां, आए तू तीसरे दिन खड़ी रह कने, अड़े के तेरी जड़ गड़ रही है। ए बुआ, नुए कहे जा रे मेरी माँ, इतनी टेंशन ना ले, और किमे चाय की घूंट बना ले तू भी। थम सारे माँ की सपोर्ट ना लिया करो, ठीक सै? काम है, किमे काम जाना है, ज्यादा आता मैं तो एक गिलास पड़े दी के फिर मेरा चाय आता कि मैं चाय पी के जाऊंगा, और बाहर बाबू बैठा चाय दे दियो। अरे दूध ले दिया है, बना लिए दो घूंट चा की। भाई भी आ जा। चाय चढ़ा लूं फिर तो। ठीक सै। और तो किसी का कहा ना मानो, पर बाबू का तो काम करके देना पड़ेगा। ये क्या करेगी? वाह बात सै, समझदार की मर सै बेटी, हम समझो सो, वा समझा कोनी क्या वो कद लग चलेगा ये? साची बताऊं? या ना सुधरे तो बेटा, मुश्किल सारा काम घर का भी, घेर का भी। अब देख, काजल तो जा रही है, इसी की वजह तै गई नहीं, मैं जाती कोनी। और जाने मैं भी चली जाऊं, फिर न्यू कहा करे, ब्याह पीछे जब पीहर जाके बैठ जाऊं तो मेरा माँ बाप का कालजा ने ठंडक कोनी। ना बेटी, न्यू कहा करे, भले माँ बाप की सो, थारे माँ बाप की इज्जत रखो, और थारा घर सै, हैं? और घर में नहीं होंदी जांदी। या बात सै, जद मैं कोनी जांदी, मन्ने मेरी माँ तो न्यू कही है, मगा इसका अड़े जी कोनी लागे, वा उड़े रह लेगी थोड़े दिन, मैं अड़े हूँ, मगा वा आऊगी जब मैं चली जाऊंगी, न्यू कह रखी मन्ने। और जब मेरी माँ तै मैं सारी बात बता दूं कि मेरी सासू कलेश रखे हैं, तो उन्हें रोटी ना टूक ना। देख बेटी। अरे मलंग, उरा ना। कुकर बोलण लाग रही माँ तू? जुकर तन्ने सुना है, ना सुनी ढंग तै। हाँ, बता। मैं न्यू कहूँ हूँ, वा तेरी बंदड़ी ना दिखती, के बात, आवे कोनी के वा, हैं? सासरा घणा प्यारा ना लागता के? पीहर पीहर लागे है। वाह, अरे सासरे के होए पाछे सासरे में घर बसाणा दिख्या रे, पीहर बसाणा कोना होता, पीहर तो कदे कदाऊ का होया करे। अर वा तो उड़े बसगी, के सलाह है तेरी और उसकी? वा उड़े रहेगी माँ। अच्छा, सलाह भी बना ली थमने? और के? आ तू न्यू बता, उसकी किस तरह याद आगी तन्ने? क्यों? अड़े घर की किमे लागती कोना वा? अरे याद करण की बात या है, यो काम खिंडा पड़्या रह है, तै एक आधे काम में हाथ बटवा दे, वा भी वा एकली दुखी होई रह बंदड़ी दूसरी। कोई बात कोनी माँ, अर न्यू ए चली गई ना, ये मेरे लिए भाभी नहीं जागी। अच्छा, के चल रहा है घर में, हैं? चला तो ये रही है तेरी बंदड़ी। ठीक सै, मेरे लेखे तो चली गई, पर मन्ने न्यू सुनी है, तू भी उड़े गया था, हैं? के बात? रुपये पेड़ पे लग गए हैं, तीसरे दिन भाड़ा फूकता हांडे जा तू सासरे और पीहर, खेल बना रखे सासरे पीहर का। तो जब तक कोई जमीन ना मिलेगी, इतना तो न्यू आई जाई करनी पड़ेगी माँ। जमीन के करेगा तू, ना तो एक काम कर, वो परला उसका सोकी का जा, उरला मेरे ते दे दे, आ दोनों साइड बांटने तो सही। करवाऊं के बंटवारा थारा, हैं? जब ती मैं बैठी हूँ ना, सोच में ना जाइए। घर में तो तन्ने हिस्सा दे दूंगी और प्लाट खरीद के तेरे नाम करा दूंगी, ठीक? फालतू बोलण की जरूरत ना है, जुकर कहूँ ना उस बल चाल लियो। तो फिर किमे अगर समझाणा है तो भीतरे समझा लिए, बाहर ने क्यों किलकी मारण लाग रही है माँ तू? किलकी न्यू मारूं हूँ, घर में बैठ के समझाओ, जब भी थारे समझ में ना आती, गाल में थमने न्यू हो गए, हाँ ले कोई सुनेगा ले, आड़े शर्मा जे तुम। ना, हमने के शर्म आवे सै माँ? आवे तो तू ये तीसरे दिन तेरे बंध रहे हैं। घर घर पीहर पीहर ना खेले तू। ठीक सै माँ, कोई बात कोनी, जो तन्ने सोचना है ना सोची जा। और उसका तो बस यो ही फैसला सै, वा ओड़े रहेगी, ठीक सै, तन्ने तो सुधरना कोनी। तू सुधर जा फिर, तेरी बंदड़ी ने सुधार दे, हैं? एक तै सुधरे काम चलेगा, तन्ने न्यू बेरा, मैं तो सुधरू कोन्या, तेरी बहू ने सुधार दे फिर। तू न्यू बता, देखण गए थे जब कोनी लागे था किमे तन्ने के नाम या काली सै, के सै इनका है? लागत मन्ने थी है। अक काली जामण है कती। पर के करूं, तू भी तो हाथ पसार गया। ब्याह करूं तो इस्से कलूटी तै करूं, ना तो ना करूं। मैं कड़ै मरूं भाई? तो माँ। हैं? इबे घर में बैठा दिए तने। रंग रूप तै किमे कोनी होंदा, संस्कार हो है। संस्कार भी कोन्या उनमें। क्या था कोनी संस्कार? तन्ने लागते होंगे क्योंकि तेरी तो बहू सै, तन्ने तो संस्कार लागेंगे। मन्ने तो एक भी धेले भर का भी संस्कार ना दिखता उनमें। तो माँ, मैं तो हाथां पर राखूंगा, ठीक सै? ठीक सै, तू मन्ने बुरा कहिए, चाहे किमे बताइए। तू हाथां पर है, माँ के आगे देख के जबान लड़ा रहा है, बहू की बंदड़े का हो रहा तू, हैं? हाथां पर राखेगा तू, हाथां पर राखेगा तो मैं तो इन्हें पायां पर राखूंगी, ठोकरां पर राखूंगी। ठीक सै माँ, ठोकरां पर राखे है ना, जब भी तो और ऐसा कोनी। अच्छा, कोई बात ना, ना है ते, पर तू जै इब की बार उड़ै चल्या गया ना, तेरे पायां नै काट दूंगी, सोच लिए, पहला बता दिए तेरे ती। कदे थोबड़ा ठा कै ना हो ले परां नै। जाऊंगा माँ मैं भी। कदे ना जा तू, तू इब सांझ नै घरां बड़िए, तेरी खाल नै उधेड़ूंगी मैं। जांगा, रांड का गुलाम, हरामजादा, कुत्ता। के देखण लाग रही है इसमें फोन में? किमे ना देखती, तेरी साली के मैसेज आए, उसने रिप्लाई दूँ हूँ। सब किमे ऊपर चढ़ा दिया, गोली गफ्फे। देख क्यूकर धूल जम गई एक दिन में। कड़ै धरूं? कड़ै धरूं, धोरै धर ले, जड़ै तेरा हाथ पहुंच। गोली क्यां की, नू बूझ। अब बता दे क्यां की है? ये विटामिन पिटामिन की ला के दे रखी। तेरी माँ ने बोली गोली खाया कर, शीशी पिया कर, भूरी हो जाओगी। उनका कीड़ा जाग गया। मैं तो मंगाया तेरी कड़ का दर्द किए हैं। कड़ का दर्द की है। हाँ, मैं कहूँ था ने, अरे पोछा मार के मत हांडे ना, तन्ने तो ऊपर जाना ही जाना। आया ने स्वाद ले लिया। स्वाद कोनी आया, राम जी आ रहा था, मैंने माँ तै नू कही, मखा माँ ऊपर तै कपड़े तू तार ल्या, बोली ना धोए जा। अरे ये मैसेज किसके आने लग रहे हैं, इसके ऊपर धड़ाधड़ है। म्हारी बाहणां की सौ बात, सारी बता दूं के आपने? बताओ, ये बात तो छोटी छोटी बात ही बताऊं मैं। हाँ, दोनों बाहणां ने काम किए है, माँ की चुगली करते होगे। ए, सासू मन्ने न्यू दुखी कर रही है वे, तू तो ठीक पैंडा छुटागी, फलाना धकड़ा, ये बात तार या बात कोनी हो रही। मेरी जो भाईली कई बार जिक्र ना करे करूँ, प्रियंका, प्रियंका, म्हारी गैल पढ़ी ओड़ै, और छोरी जमा ई पक्का रंग की, और उसका बटेऊ इतना सुथरा है, बहुत सुथरा। उनकी सासू भी गैल आई, हैं? जो डाना देखो, यो बात रंग पक्का है, कच्चा है, पक्का है, कच्चा है, लिकड़ लियो मेरे रिश्ते बाहर कुआ दो। माँ नू करण लाग री, मैं भूरी हूँ, मैं काली हूँ, काला भूरा खा लिया भाई, ढूंढ में और भी बात सै, और भी जिक्रे हैं। मैं रंग का इस तै बढ़िया तू ऊपर तै पड़कन पाथल उसका मरे जाती शर्ला के, जब ठीक पैंडा छुटा। पहले सुन लियो, रंग का जिक्रा कोनी करदी। और क्या कहता है यो? मेरी भाईली मेरे ते भी काली है। अरे टूम का जिक्रा करूं, बहुत घणी टूम चढ़ा के गए उनके। अरे एक मेरे गले में देखिए चैन पड़ी चांदी की, तेरी माँ ने मंगलसूत्र भी कढ़वा लिया। हमने के मैं तेरे चढ़ा है, भूखे नंगे हम तो, म्हारे तो घर में खाण के दाने भी कोनी, सन ल्यावां हम मांग मूंग के, है ना? हाँ, ऐसा ही हाल है, सब किमे दिखावटी है। जो टूम चढ़ाई थी वापस ले ली तेरी माँ ने, म्हारे धोरै सै भी के। हाय रे, भूंडी चाल लुगाई है भाई, माँ की सूं, मैं तो इतना ध्यान रखूं। एक तो तन्ने ठा के ले गया, तेरे सारा गात पे चेपी लुआ के लिया, और ऊपर तो मैं ही खराब। थमने खराब कोनी बताती मैं, खराब तो तेरी माँ की नीयत सै। सारे खराब सां हम। ठीक है, अपनी नीत की जांच करवा ले। क्यूकर बोलो हो? क्यूकर बोलो? आज तक बाबू इस घर में उल्टा बोलता नहीं, मेरा देवर उल्टा बोलता नहीं। उल्टे तो खैर थम भी ना बोलते, पर माँ के घणे सपोर्टर हो। ना कह दे, उल्टा बोलूं या भी कह दे, रह रही है कसर। ना ना, आदमी तो पति परमेश्वर होवे ना, क्यूकर कह सकूं? पूजा करनी रह मन्ने तो थारी। हाँ, पति परमेश्वर हो रहे है, मजाल है मेरे साले का कोई और पूजा कर ले उसकी। और कोई क्यों करेगा? कोई क्यों करे? अरे इसके क्यों फांसी दे रखी है? मैं किमे कोनी कहंदा, देख क्यूकर लींडा फांसी करके लटका रखा है। के सौदा है यो? कुछ भी ना, यो काजल ने दिया था मेरे ताई, इब वा तो चली गई, मैं कही नहीं मैं यूज कर लूंगी। घर गृहस्थी कानी भी देख लियो, ठीक है, बालक कोनी रह रहे। आपने के लागे है? आपने के लागे है? ये खर्चा ही बेफिजूल का खर्चा ही, बता के काम आओगे? न्यू भी सुना जा सके फोन यू। यो मेरा भाई ने दुआया था, ना तो तेरी कमाई तै, ना तेरी माँ की कमाई तै ला रख्या। तम सारी हाण यही बात ना कह्या करो। तो फिर स्याणी न्यू छोह में क्यां तै आ रे, न्यू छोह में ना आवे, न्यू छोह में आओगे तो मैं चला जाऊंगा ढूंढ में। मैं चला जाऊंगा। मैं ना गई थी थमने छोड़ के आज तक किते भी। मैं छोह में आया हूँ, न्यू छोह में आया हूँ, मैं टाट के पड़न लाग रही। फिर तुम 100-100 रुपए की चीज कह दे हो। रोला क्या है, गा चंगरे की मेरे ऊपर आकर है, न्यू कह दे नी, ये पट्टी चेप रखी, खाज माचण लाग रही, दर्द हो है। खाज माचण लाग रही, किमे कोनी होंदा मेरे तो। सारे काम हो, मन्ने देख लिया। हाँ। बाबू की चाह का टेम हो रहा। तो ठीक ठाक सै सारा कुणबड़ा? भाई ठीक सै, कुणबड़न के सै, दो माँ बेटे सैं। वो अच्छा है, उसका किते रिश्ता रास्ता देख ले। भाई तू जिक्रा करे था, बोले मैंने कह राखी सै, अर जाए तो आई थी मैं। कर तो राख्या मन्नै दो तीन जगह जिक्रा, तू एक काम कर फिर। के? इब का आवे ना जी, उसने लिए आइए उरे। रविंद्र ने? हाँ, गेल्या ले चालूंगा, तू भी चाल पड़िए और वो भी चाल पड़ेगा। ठीक। दिखा ल्याऊंगा थमने। या बात भी ठीक कह सै, ले आऊंगी। और वो एक काम और भी कह था भाई। हाँ। न्यू कह था, मेरे मामा ने कहिए, कोई पुरानी सी बाइक देख देगा और मैं ले आऊंगा, बोला मन्ने टेम कोनी आड़े। बाइक? और न्यू कह था, मैं ले आऊंगा और तन्ने भी बिठा ल्याऊंगा गेले, पीसे देने आपां ने, बोला न्यू थोड़ी सी किमे। कोई ना, देख दूंगा, बाइक भी देख दूंगा। और? चौकी आले तै कह दूंगा, वो देख लें किमे, मैं मार आऊंगा बाजार में चक्कर, कित तोड़े कोई सी मिस्त्री के पा जाएगी ठीक ठाक सी। और न्यू हो, तन्ने फिर भी ज्ञान सै इन चीजां का, वो तो बस वो हलवाईपणा में उलझ्या रह सै, उसने तो इन्हीं चीजां का ज्ञान सै। दिवा दूंगा कोई ना, वो तो एक अरे इसने भाई, या भाभी सदा इसी रह जाएगी कि नहीं? दिवा, इसे कहूँ, इन्हें समझाने कुकरे मान जात। भाई, के समझाऊं? बुढ़ापा में पां टेक री, इन भगवान जी लेने दिवा, एक तो गई, या और चली जाएगी, फिर हांडेगी उरे डबरे काढती। तो या बात तो भाई इसने सोचनी चाहिए, सदा के एक सी रह जाएगी उम्र, हैं? या और थोड़ा घणा न्यू नैणा भी चाहिए उम्र के हिसाब ते इंसान ने। और मैं के कहूँ इसने, या मन्ने सुनान लाग गई, आंदी है पता। आड़े आ जा, झोले झंडी ठा के, के काम सै तेरा, तेरा घर क्यों ना संभाल ले, फलाण धिकड़, भाई मन्ने तो मुश्किल होगी। तो आप तो जांदी कोन्या, दूसरा इसने सुहावे कित तै, काम का हाथ ला के राजी ना, बेरा ना के इसा इसके रूप का घमंड सै, और मैं न्यू कहूँ किमे रूप राप कोन्या, या ढलती फिरती छाया सै। भाई, ये रूप सै ना सदा कोन रहे। ये हाँ। बूढ़ी होगी ना, तो ये रंग भी देख लिए ढलेगा, काली होंदी हम बता देंगे। फिर देखांगे अपने हाथ का पानी भी पीना छोड़ देगी के या? हाँ, छोड़ देगी, इसने भाई खाण ने दे जाओ। कित्ते सुन ल्यो, इसे के जिक्रे चाल हैं, बता। किते बाहर लिकड़ी थी मैं, ती ताई हर कानी गई थी, वे भाभी हर मिलगी, न्यू बोली, बेरा ना तेरी भाभी का तो एक गाड़ी नखरा सै, के आवां घर कानी, मैं कहा घर कानी आ जाओ ना, ए म्हारा जी कोन करै आण ने, बता। तो ठीक कह हवे, के मुंह लेके आवां बेचारी, आ हुसैन टंडकार दे है, मैं और चोर बना दिया इसने तो बाहर न जाने का। सही। बेरा न के करके मानेगी। और 70 बर कह ली, माँ तेरे टूटेंगे ना, उस दिन देखूंगा तू के करेगी। तेरे घर के काम आ जाएंगे, तेरा ये रूप काम आ जाएगा। आखिर ने ये बहू ये काम आवेंगी। बेरा कोनी भाई, इसकी के माथा में की फूट रही है। और के रंग तो दो ही हो सै, के काला और के भूरा, हैं? बालक के गुण देखे जाया करें। इन बहुआं में थोड़े अच्छे गुण सैं के? बेचारी चोट लागी होड़े में भी काम करण लाग रही, और के चाहिए इस तै बाध ने? तो ये माँ बाप के संस्कार है, गुण ए तो सैं, जिदे तो काम करण लाग रही है ना, छोड़ के खाट पे बैठ जा, कह दे म्हारे के सी मेरी सै, मेरी तो आसंग कोन्या। आजकल आली काम का हाथ लगा के राजी कोनी, और कौन इतनी सुणे सै जितनी मेरी भाभी सुणान लाग रही इन्ने। कोन्या सुधरया, मैं तो कह कह के छिक लिया, आखिर में मन्ने तो छोड़ दिया, तेरा जी करे उड़ै ढाल कर ले। मन्ने तो दो टूक खाणे अपने खा के अपने घेर में आ पड़ूं सूं। न्यू वा बहू बेचारी रांडी रोणे रोवे थी, बुआ के करां, मैं कोई बात ना बेटी, थम फिर भी समझदार सो। इसकी तो भाई बात सै, बुद्धि सदा इसी रहेगी, कोनी बदले, मैं कहा बुढ़ापा में भी और घणी और होगी। हाँ, बदल लिया था, क्यों बदलना था? तू उस धोरै कर दिए फोन, इतना मैं मोटरसाइकिल देख लूंगा। रविंद्र का? ठीक है, हाँ। कर दूंगी। आ भाई। जाएगा, ले जाएगा मोटरसाइकिल भी, और जब बैठगी तो मैं उससे बतलाऊंगा सूत, के बेरा दोनों ही काम इकट्ठे हो जाए। ठीक सै भाई, अच्छी बात सै। और दिखा भी दूंगा उसने। तो तेरा भी सिर का भार उतर जा और मेरा भी उतर जा। और तन्ने भी सुख हो जा, सारी जिंदगी काट दी में। मेरा भाई। चल ले घर ने चलांगे, चाय पानी पीवांगे आज। तो उलाने भी तावली दे देगी। वाण भाई दोनों बेरा न कड़े लिकड़े हांडे सैं। देख, कितने सुथरे लागे दोनों। थम तो सुथरे ना लागते पर। ए हरामजादी, बेशरम रांड, नू देख ले कड़े बैठी है, खसम के सराणे बैठी है, डूंगे डूंगा लाए। और तेरे भी डूब गया के तू भी है? और नू देख ले माँ, तू के बोल रही है? तेरी तो तेरे बेटे की बहू होंगी, रांड ना पुत्ती क्या। बेशरम ना बैठा रखी तू, ठीक है, रांड पुत्ती, तू एक काम इसे करण लाग रही है। अरे सराणे बैठा करके आदमी ने किम्मे भी दर्जा ना दे रही तू, आदमी तो भगवान बराबर होवे है, पर तू लपना। डट जा, क्यों तेरी कैसेट चालण लाग रही है? लोग लुगाई का किसने बांटा? बताओ किसने बांटा? बाहर बैठे, गाल में बैठे, मैदान में बैठे। चूड़ी पहन ले फिर, एक ही चूड़ी ला दे जा, पहन लेगा। कोन आंदा मेरे। साइज तो तन्ने बड्डा मैं दवा ल्याऊंगी, पर तन्ने पहननी पड़ेगी यार, इसकी गुलामी करिए, नुआ चाहवे है या, मन्ने बेरा है। बाबू ने पहरी थी कद चूड़ी, ला के दी थी क्यों ताई भी? रुक जा, रुक जा, रुक जा। मन्ने मार लेण दे, हरामजादी। के कह तू, हैं? तेरे बाप के सहारे पे नू बैठी कोन्या मैं, डूंगे डूंगा लगा करे, और नू आंगन में हर उरेन परेन छात पे खड़े हैं लोग बाग। देखा है? बचा रखी से। बाबू के कड़ा होती है? आंधे सिर पर चढ़ गए, बैठे थे हम तो दोनों आराम से। कुछ ना बाबू, माँ तो नू चाहवे है, मेरी बेबे तो चली गई घर छोड़ के, और मैं और चली जाऊं, जब सिड़ाक पड़ेगी इसके कालजे में। हाँ, मेरे तो कालजे में नुआ ठंडक पड़ेगी, चली जा जब जा। भाभी के बोलण लाग रही है? तू खुद स्याणी सै। एकली रह लिए माँ, फिर ये ढूंढ में एकली रह लिए, दोनों लेकर जावां। अर गेल्या राहुल ने भी काढ ले जावां फिर। हाँ, कोशिश तो थम पूरी कर रहे हो याए, ठीक है? अरे चक्कर मार मार कर होवेगी फिर। अरे जब मैं नू कहूँ निचले टिक जाओ, निचले तो टिकां ना ये, हैं? ठीक रहे, एक ही माटी। अरे बड्डे छोटे की शर्म करया करे, सिरहाणे बैठी है, इन्हें नू नहीं दिखता तू कड़े बैठी, आदमी ने इतनी भी इज्जत ना देती है। और ये सोचा आदमी तो मेरी जूती बनकर रह ले। अरे बैठ गई तो क्या जुलम कर दिया इसने? मैं बैठी हूँ कदे, ये संस्कार मिलेंगे इस नाड़े। मैं नू कहूँ के तो सुधर जा, मन्ने मजबूर मतना करे। के करेगा फिर? मजबूर कर दिया, चल तू के करेगा, नू बता। गेट खुला, मैं टेक लाऊंगा घर से काढ के आनी, कदे अपनी जान में राजी हो। पाछे तन्ने ये आवे है, ठीक, इन्ने भी ये आवे है, तन्ने तो काढना आवे है, अरे इन्ने ले काढना आवे है। मैं नू कहूँ डट जा ना, देख ले। इनके बाबत मेरा हाथ ना ठाए मेरे ऊपर, बताऊं। तेरे कारण मेरा घर उजड़ रहा है, समझ गई? अरे मेरी तैयारी चल रही है भाई। के कहो तुम, मन्ने उजाड़ो थारा घर? लाग रहे। और कौन है माँ घर में? कौन, चार आदमी हैं, वही मिलजुल के नहीं रह सकते। एक बात रट राखी है माँ तन्ने तो, भूरी, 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 के बात होगी इसी, भूरी है तो तू, और के हो गया काली है तो? घणे दिन ओट ली, तू एक काम कर, तेरा रूप का घमंड लेके अर घर तै चालती हो ले, अपने घर ने जा, उठे दिखाइए वो घमंड। दिख गया रास्ता? हाँ, दिख गया। हाँ, जा। कोई बात नहीं, तो चली जाऊं, ढीठ नहीं आ जा तो मैं। जा ने, ढीठ ना आ जा। ए ससुराल, यो काम पहले कर दूंगा तो छोरे का तो घर ना उजड़ा। हाँ, देखे, देखवा तने उठे कितने चलत्तर दिखाओगी। बाबू, ये को, माँ। अरे ठीक से कटण दो बीमारी। ए माँ। के माँ, माँ उसका गैल हो रहा है। मामा, सारे पागल हो रहे हो तामी। घर बसा के तामी उजाड़न चल रहे हो। अरे ये बस जागा मेरा, ना तो उजड़ गया था। अरे भाई, इसका दिमाग तो सही सा, हमने भी अच्छी ढाल बेरा। पड़ी रह, दो बात कह के रह जा यार। कितनी सुन ले आदमी कोई, है? इन बहुआं के कसूर से? मन्ने बेरा कसूर तो। नकेल घाल रखी इनके बिचारियां के, बोलण देना, खाण देना, पहरण देना, उठण देना, बैठण देना। तेरी वो बुढ़ापा में गई है। या शर्म कोनी आओगी थोड़ी? कित्ते ना जा, इसके भाई भाभियां ने भी जाणू सूझी से हैं। इसका जान देण चार धरेंगे ओले छोले, या खखाट पाड़ती आओगी उठे ते। असल में तो इसी नी कमी है, जाए कोनी आया। किसे ने समझाण लाग रहे हो? ठीक से बुआ, सही हो गया यो। अगर चली जागी ना। अरे भाई, किमे सही कोनी माँ, मेरी मम्मी ने रोक जा की जा, बिना काम। हाँ, रुके से वा। कोने जावा कित्ते भी, दिखाई दूंगा तने। मैं ही गलती मांगू हूँ। अरे जान दो। बहू देख ले कितनी समझदार से। ये तो ठीक से। चल भाई, तू भी चा पानी पी ले, चल तेरा भी कलेश कटवा के ल्याऊं। वो कह था नू बोले ले चालिए। ए माँ, पहले बता दिए, जिस गेल न्यू कर दियो ना, मेरे ते फेरा पर ना लीजियो भाई। अरे डट जा, मेरे तो किते इतनी हिम्मत ना भाई, मैं बहू गेल डांडा बजाऊंगी, क्या खातर बजाऊंगी, कै दिन की सूं। जा, पी ले चा पानी। बैठ भाई, ले आऊंगी। ओह। भाभी। न्यू कहूँ था, मामी तो मानदी नहीं, तामी नीचे खेंच लो। तो थमने के लागे देवर, मन्ने के हाथ पाँव ना जोड़े? पर कितने दिन हो गए थारी मामी की मानू हूँ, बूझ के देखी थारी माँ ने, तो आज तक सामी कोनी बोली मैं। तो उसका समझ में ना आवे, वो मतलब मामा का करवाए, राम निश्चा की कह देगा ना, उसके भी ना मानने गया तो। थम बता दो ले, मैं तो छोटा बड़ा की मान लूंगी, मन्ने तो यो घर बसाना से। बस यह कहूँ, वह कितने 5 साल बैठी है, 10 साल बैठी है, पर कद कद उसकी बुद्धि फिरेगी। मैं एक काम करूँगा, मामी ने म्हारे गाम में लेके जाऊँगा, उड़े ले जाके उसका दिमाग भी सही हो जाओगा और थोड़ी समझाऊँ बुझाऊँगा भी। और क्या कर सका हाँ, इतना ना तो किसी ने जाना है ना कुछ और। और दूसरी भाभी ने भी कह दो, काजल ने भी, भाई आ जाओगी। और जब वह नहीं आंदी हो तो मैं चल जाऊँगा और राहुल चल जाओगा। ना, मैं कह दूंगी उसने। एक काम करो तुम, हाँ। थारा मामा ने कह के, हाँ। 2-4 दिन सावन लागण वाला है, हाँ। थारी मामी ने हरिद्वार घुमा लाओगे, घर में सब अच्छा हो जाओगे, इतना काजल भी आ जाओगे। चलो कह दूंगा, और मैं भी छुट्टी मार दूंगा। मैं तो सोच रहा था बैल हलवाई पण आला काम करूँ हूँ, और थारे पड़ोस वाला काम है तो चढ़ा रखी थी। मामा ने फोन कर दिया, भाई आ जा तू, मुसली भी देख ली है। अच्छा। और कुछ बात भी करनी है। मैं तो 15-20 मिनट में आ गया, फिर मन्ने क्या रहा था, आड़े पछे कलेश देखना पड़ेगा। घर का जो कलेश हो ना, सुख शांति छीन ले है। नु कह तो दे हैं भाई, लुगाई घर की शांति होवे, लक्ष्मी होवे, पर लुगाई घर में वास ना करे ना ढंग सिर, आए आए रखे तो कलेश भी खा जाए सबने। अरे के रंग रूप हो था भाभी, मेरे तो आज तक समझ में नहीं आई है। आप ये जिन देवता ने पूजे, हाँ, वह तो कोई सांवला है, कोई नीला है, कोई किसा के, सारे के गोरे से भाई। और उनका मंदिर में चल जाओ है, माथा टेक के आओ है, एक एक घंटा उड़ा भजन भी गाओ है, फिर भी लुगाइयां बेरा कोनी काला धोला का के फर्क मन में हो जाए है। अर न्यू खुद देख लो, मेरा मामा किसा है, मेरी माँ किसी है, हैं? बस या एक भूरी होगी, या तो पूरा देश नै सिर पर ठाण हो रही है कती ये। चलो, कोई दिक्कत कोनी। मेरे समझ में आ गई, टेंशन ना लो आप। हाँ। मैं थारी मामी ने भी समझा लूँगी। बाकी तम बैठो, आया ने कई देर होगी, चाह ना पानी ना, और रोटियां का टाइम हो रहा है, बनाऊँ सूं किमे। भाभी, मैं तो 5 किलो लड्डू ले रहा हूँ थारे खातर, जिसका ब्याह था ना। अच्छा। उड़ै तै घाल ल्याया, क्यों बनाने हमने, ल्याने हमने। हाँ, या तो सही। चाय बना लाऊँ फिर, चाय और लड्डू सारे जने बैठ के खा लेंगे। सारे जने बैठ के। हैं? पहले आप मम्मी ने थोड़ी मना लो भाई, मेरी गलती है सारी, बात खत्म करो इसने। तेरी मामी ने कॉफी पसंद है मेरे हाथ की, भाभी, इब्बे बनाई जा। एक बात और। देख, मामा मेरे खातर छोरी बतावै था, मैं फोटो देखी, मैं वो मार दी रिजेक्ट, घणी बुरी थी। मैं न्यू चाहूँ हूँ, तामी देखो, थारे बरगी है, थोड़े सावळे ही, ठीक सै? ना, ठीक। कम से कम काली छोरी होगी, इसको टोक तो को लग गई, गाबरा में देखा तो कौन गार, घणी बुरी होगी।